नहमदुहु व नुसल्ली व नुसल्लिमु अला रसूलिहिल करीम। अम्मा बाद। ॻाल्हि हली पे हज़रत इमाम अबू दाऊद रहमहुल्लाह जे इन सिलसिले में त 5 लख हदीसुनि मां 4800 हदीसूं मुंतखब करे पंहिंजी किताब में हुननि बयान फरमायूं ऐं उन्हनि मां आम माण्हूअ जे लाइ दीन ते अमल करण जे लाइ जेके काफ़ी थी वञनि थियूं उहे 4 हदीसूं उन्हनि मुंतखब फरमायूं। उन्हनि 4 हदीसुनि मां 3 जो बयान थी वियो। अॼु चौथी हदीस जो बयान आहे जंहिंमें बयान फरमाईंदा त पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ला यकून शख्स मुमिनन ला यकून शख्स मुमिनन हत्ता युहिब्ब लिअखीहि मा युहिब्ब लिनफ्सिहि औ कमा क़ाल अलैहि सलातु वस्सलाम। जंहिंजो तर्जुमो इहो आहे त इंसान ओस ताईं कामिल मोमिन कोन थो थी सघे जेसि ताईं उहो पंहिंजे भाउ जे लाइ उहा शइ पसंदि न करे जेका पंहिंजे लाइ पियो पसंदि करे। हाणे इहा एॾी ज़बरदस्त शइ आहे, यानी इंसान हर मौक़े ते इहो ॾिसे। क़ुरान पाक में बि इहो बयानु थियो आहे। क़ुरान पाक में इहो बयानु थियो त जिते मीरास ऐं वसीयत जो बयानु आहे उते अल्लाह ताला तरग़ीब ॾिनी त भई तव्हां ॾिसो, तव्हां हिकिड़ो माण्हू गुज़ारे थो वञे ऐं उन जा जेके यतीम ॿार आहिनि उन्हनि जे बारे में तव्हां ज़ुल्म खां कमु न वठो। तव्हां सोचो त जेकॾहिं इन शख़्स जे जाइ ते आऊं पाण हुजां हा ऐं मुंहिंजा ॿार ईअं यतीम थी वञनि हा त पोइ आऊं माण्हुनि खां कहिड़ी तवक़ो रखां थो, छा चाहियां थो त उहे माण्हू मुंहिंजे यतीम ॿारनि सां कहिड़ो सलूक कनि। जीअं तव्हां पंहिंजे ॿारनि जे सां सलूक ॿियनि खां चाहियो था, ईअं जेको तव्हां ॿियनि जे यतीम ॿारनि जे सां बि ईअं सलूक करियो। इन मां हिकिड़ो यानी उसूल उलमा फरमायो त अख़लाक जो इहो बहितरीनु उसूल आहे। हिकिड़ो माण्हू इहो ॾिसणु चाहे त मुंहिंजा जेके अख़लाक आहिनि उहे सुठा आहिनि या ख़राबु आहिनि, त पंहिंजे पाण खे इन वज़न में तोरे त भई आऊं पंहिंजे लाइ जेका शइ पसंदि करियां थो, छा आऊं पंहिंजे ॿिए मुस्लमान भाउ जे लाइ बि उहा शइ पसंदि करियां थो। हाणे हिकिड़ो माण्हू पसंदि करे थो त भई मूंसां माण्हू इकराम सां पेश अचनि, इज़त सां पेश अचनि, त आऊं बि माण्हुनि सां इज़त सां पेश अचां। जेकॾहिं हिकिड़ो माण्हू चाहे थो त मूंखे माण्हू तकलीफ़ न ॾियनि त पोइ आऊं बि ॿियनि खे तकलीफ़ न ॾियां। आऊं चाहियां थो त मुंहिंजो को माण्हू हक़ु ज़ाया न कनि, मूं ते को माण्हू ज़ुल्म न करे, त पोइ आऊं बि ॿियनि ते ज़ुल्म न करियां। जेकॾहिं आऊं चाहियां थो त ॿिया माण्हू मूंखे बेइज़त न कनि त आऊं बि माण्हुनि खे बेइज़त न करियां। माना जिते जिते तव्हां ॾिसंदव हर शइ में जेकॾहिं इहो ॾिसणो हुजे त भई अख़लाक मुंहिंजा कहिड़ा आहिनि, मुंहिंजो सलूक कीअं आहे, ऐं कीअं पियो ज़िंदगी गुज़ारियां, ॿियनि सां मुंहिंजो ताल्लुक़ ऐं मुंहिंजो जेको आहे उन्हनि सां बर्ताव कहिड़ो आहे, त उन एतबार सां माण्हू इहो ॾिसे त भई आऊं जेको आहे सो जेको पंहिंजे लाइ चाहियां थो उहो पंहिंजे ॿिए मुस्लमान जे लाइ बि चाहियां। त पाण सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस जो मफ़हूम इहो आहे त इंसान उन वक़्त ताईं कामिल मोमिन कोन थो थी सघे जेसि ताईं ॿिए भाउ जे लाइ इहो पसंदि न करे जेको पंहिंजे लाइ पसंदि करे थो। हाणे इहो हिकिड़ो क़ाइदो अल्लाह ताला अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे ॾेई छॾियो। इहा एॾी वॾी ॻाल्हि आहे जो इन सां मुआशरत जेका आहे इंसान, छो त इंसान अल्लाह पाक इंसान खे जेको आहे ईअं बनायो जो हीअ अलॻि थलॻि कोन थो रही सघे। अलॻि थलॻि वञी रहे, पहाड़नि में वञी रहे, गारनि में वञी रहे, इहा इंसान जी फितरत जे ख़िलाफ़ु आहे। इंसान रहंदो त पंहिंजड़नि इंसाननि सां गॾु थी रहंदो, त पोइ ख़ानदान में रहंदो। मिसाल जे तौर ते उन जे अंदरि जेको हिन खे ॿियनि जो ख़्यालु रखिणो पवंदो। जीअं हीउ चए थो त ॿिया मुंहिंजो ख़्यालु रखनि, तीअं हिन खे ॿियनि जो बि ख़्यालु रखिणो पवंदो। त इहा एॾी ज़बरदस्त शइ आहे जेकॾहिं इहा ई इंसान जे अमल में अची वञे त हुनजी सॼी मुआशरती ज़िंदगी जेका आहे उहा सॼी ठीकु थी वञे। अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे त अल्लाह रब्बुल आलमीन पाण सभिनी जे मुआशरत खे ठीकु करे। इहा एतिरी यानी इस्लाम जा पंज आहिनि हिसा: अक़ाइद, इबादात, मुआमलात, मुआशरत ऐं अख़लाक। पंजनि शयुनि सां मिली करे इस्लाम ठहे थो। इस्लाम ठहे थो अक़ाइद ऐं इबादात, मुआमलात, मुआशरत ऐं अख़लाक। इन्हनि पंजनि में हिकिड़ी शइ मुआशरत। त
तो मुआशरत जो बुनियाद इन शइ ते आहे। तो हिकिड़ो माण्हू जेको आहे सो इहो सोचे त भई जीअं आऊं ॿियनि खां चाहियां थो त आऊं पाण बि ॿियनि सां उहो ई सलूक करियां ऐं ॿियनि जे लाइ बि उहा ई भलाई चाहियां जेको आऊं पंहिंजे लाइ चाहियां थो। अल्लाह रब्बुल आलमीन पाण सभिनी खे तौफ़ीक़ अता फ़रमाए। पाण सभु इन में कमज़ोर आहियूं। अल्लाह रब्बुल आलमीन पाण सभिनी जी इस्लाह फ़रमाए ऐं पंहिंजे हुक्मनि ते पंहिंजे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे तरीक़े ते हलण जी तौफ़ीक़ ॾेई करे असांखे ॿिन्ही जाननि में कामयाबु फ़रमाए। दुआ फ़रमाए अल्लाह ताला तौफ़ीक़ अता। या अरहमर राहिमीन या अरहमर राहिमीन या अरहमर राहिमीन या ज़ल जलाली वल इकराम या ज़ल जलाली वल इकराम या ज़ल जलाली वल इकराम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल खासिरीन। रब्बना आतिना फ़िद दुनिया हसना व फ़िल आखिरति हसना व क़िना अज़ाबन नार। अल्लाहुम्मा इन्ना नस्अलुका मिनल खैरि कुल्लिहि आजिलिहि व आजिलिहि मा अलिमना मिन्हु व मा लम नअलम व नऊज़ु बिका मिनश शर्रि कुल्लिहि आजिलिहि व आजिलिहि मा अलिमना मिन्हु व मा लम नअलम व नस्अलुका मिन खैरि मा सअलका मिन्हु नबियुका मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व नऊज़ु बिका मिन शर्रि मा इस्तआज़ मिन्हु नबियुका मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व अंतल मुस्तआन व अलैकल बलाग व ला हौला व ला कुव्वता इल्ला बिल्लाह व सल्लल्लाहु तआला अला हबीबिही मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिही व बारिक व सल्लम। आमीन आमीन आमीन। जज़ाकुमुल्लाह खैर।